Welcome to Time News Studios. You are watching 9 PM Bulletin. अगस्त 2018 में जनाब इमरान खान साहब ने 176 वोट लेकर वजीर आजम बने थे। 2.5 साल बाद माशाल्लाह प्राइम मिनिस्टर इमरान खान ने 178 वोट ले रहे हैं। Now I announce the result. 178 members recorded their votes in favor of resolution and the resolution is passed. Consequently, Mr. Imran Khan has obtained the vote of confidence from the National Assembly and commands the confidence of the majority of the members of the National Assembly as Prime Minister of Islamic Republic of Pakistan. वज़ीर आज़म इमरान ख़ान क़ौमी असम्बली में एतमाद जो वोट हासिल करे वरतो। इजलास दौरान 178 मेंबर्स तरफ़ां वज़ीर आज़म ते एतमाद जो इजहार परॾेही वज़ीर शाह महमूद कुरैशी तरफ़ां पेश कयल वज़ीर आज़म ते एतमाद वारो ठहरा अक्सरियत राय सां मंज़ूर थियण बाद ऐवान में वज़ीर आज़म जिंदाबाद जे नारनि जी गूंज। वज़ीर आज़म खे सादी अक्सरियत लाइ 172 वोट घुरबल हुआ। 178 मेंबर्स मथस एतमाद जो इजहार कयो। हुकूमती मेंबर्स ऐं इत्तेहादी जमातुनि तरफ़ां वज़ीर आज़म इमरान ख़ान खे वाधायूं। 1 महीने से पता था कि पैसा जमा किया जा रहा है इस सेनेट इलेक्शन में, और मुझे हैरत हुई कि इलेक्शन कमीशन कहता है कि जी ये तो पता नहीं कोई हम आज़ाद इंस्टीट्यूशन है या मैं उनकी कोई आज़ादी के ऊपर ले रहा था। अच्छा, कहते जी बड़ा अच्छा इलेक्शन करवाया। ये मुझे और इससे तो मुझे और सदमा हुआ कि अगर ये इलेक्शन अच्छा आपने करवाया है तो पता नहीं बुरा इलेक्शन क्या होता है। मैं सिर्फ इलेक्शन कमीशन को एक चीज कहना चाहता हूं, आप मेहरबानी करें, पाकिस्तान की एजेंसी से सिर्फ एक सीक्रेट ब्रीफिंग लें। आप इनको अंदाजा होगा कितना पैसा चला इस इलेक्शन के अंदर, पता चलवाएं क्या हुआ इस इलेक्शन में, ताकि आप इस तरह की स्टेटमेंट ना दे कि जी हमारी कोई आजादी खत्म कर रही है। मैं आपकी आजादी खत्म कर रहा हूं ये कह के आपके कि ये जो इलेक्शन में हुआ है। इलेक्शन कमीशन मेहरबानी करे पाकिस्तानी एजेंसीज़ खां सीक्रेट ब्रीफिंग वठे। ख़बर पइजी वेंदी त सेनेट चूंडुनि में केतिरो पैसो हलियो आहे। वज़ीर आज़म इमरान ख़ान जी क़ौमी असम्बली में एतमाद जो वोट वठण बाद ख़िताब दौरान इलेक्शन कमीशन ते हिकु भेरो ॿीहर तनक़ीद। वज़ीर आज़म इमरान ख़ान चयो आहे त सेनेट इलेक्शन में बकरा मंडी लॻण ते शर्मिंदगी थींदी आहे। इलेक्शन कमीशन जे सेनेट चूंडुनि खे सुठो करार ॾियण वारे बयान ते सदमो पहुतो। जेकॾहिं इहे चूंडूं सुठियूं हुयूं त ख़राब चूंडियूं कहिड़ियूं हूंदियूं आहिनि। वज़ीर आज़म ओपोज़िशन ते तनक़ीद कंदे चयो त आसिफ ज़रदारी खे सॼी दुनिया करप्ट करार ॾिनो ऐं मथस फिल्म बि ठहियल आहिनि। आसिफ ज़रदारी रिश्वत वठंदो आहे, तंहिं करे सेनेट चूंडुनि में भारी थी वियो। असां पाकिस्तान इन लाइ न ठाहियो हो त शरीफ़ ऐं ज़रदारी खरबपती थी वञनि। दुनिया में साबित किया हुआ करप्ट आदमी आसिफ जरदारी, दुनिया में उसके ऊपर लिखा हुआ कि मिनिस्टर 10% मजबून लिखे हुए हैं, फिल्में बनी हुई हैं उसके ऊपर। लोग कहें जी एक जरदारी सब पे भारी, क्या कि वो रिश्वत देता था इसलिए सब पे भारी हो गया। और नवाज शरीफ एक डाकू, मुल्क को 30 साल से लूट के मुल्क से बाहर भागा हुआ है, वहां बैठ के प्लानिंग करके जी उसे इतना पैसा दो, उधर इधर पैसा खिलाओ। इनके भी आ गए एक शहजादा एक शहजादी जिन्होंने जिंदगी में कभी काम किया नहीं है, ना उनको पता है कि स्ट्रगल होती क्या है। कभी ये मजाक सुना है जी कि मुल्क का प्राइम मिनिस्टर किसी दुनिया को दुबई की कंपनी के अंदर नौकरी कर रहा है। जरदारी के पास क्या था पहले, उसकी जो बाहर प्रॉपर्टीज है, और ये फिर भी उनकी सपोर्ट कर रहे हैं। मैं तो अपनी पार्टी को ये भी कहा था कि अगर मेरी पार्टी सारी भी छोड़ दे मैं अकेला भी इनके खिलाफ लड़ता रहूंगा। स्पीकर साहब, आखिरी गेंद तक लड़ने वाला कैप्टन था, आखिरी गेंद तक लड़ूंगा, वो तो कभी मैं हार मानूंगा नहीं।
पेट नहीं बनने देंगे। मेरी आंखों में आंखें डाले ना, बहने हैं घर में, इनकी ना बहनों की चादरों के ऊपर हाथ पड़ा, इधर ये वर्दियां पहन के और ये सीनों पे सजा के, ये जो है आप इधर खड़े जरा देखें सीनों पे क्या क्या बांधा हुआ है। क़ौमी असम्बली जे इजलास दौरान पार्लियामेंट हाउस ॿाहिरियां छिकताण वारी सूरत हाल। नवाज़ लीग अॻवाननि जी मीडिया सां ॻाल्हाइण दौरान PTI कारकुननि जी नारेबाज़ी। PTI कारकुननि नवाज़ लीग अॻवान अहसन इक़बाल खे जूतो वहाए कढियो। हिकु कारकुन नवाज़ लीग अॻवान मुसद्दिक़ मलिक खे चमाट हई। शाहिद खाकान ऐं मुसद्दिक़ मलिक मथस जवाबी वार बि कया। छिकताण दौरान PTI कारकुननि जी नवाज़ लीग जी औरत अॻवान मरियम औरंगज़ेब सां बि बदतमीज़ी। मुसद्दिक़ मलिक धिका ॾेई कारकुननि खे पोइते धिकियो। छिकताण दौरान PTI कारकुननि ऐं लीगी अॻवाननि जा हिक ॿिए ख़िलाफ़ नारा। पार्लियामेंट हाउस ॿाहिरियां मुक़रर पुलिस अहलकार तमाशो ॾिसंदा रहिया। यहाँ तो अल्लाह ने नहीं बचाया, जिन्होंने बचाया है उन्होंने बचाया है। उनके चेहरे भी आवाम देखेगी। उन्होंने अपने इदारे से जो लीज ऑफ लाइफ ले रखी थी उसका जवाब भी उनको आज अपने इदारे को देना पड़ेगा। आपने अपने अरकान के सर पे बंदूक रख के गन पॉइंट पे लिया है। उस वोट की क्या हैसियत जिसके लिए पूरे इस्लामाबाद पर कल दस्का की तरह धुंध छा गई। अचानक पार्लियामेंट लॉजेस को जिस तरह कल बंकर बना दिया गया, 16 अरकान के साथ अपना एक एक रुकन उनके साथ तैनात कर दिया गया। चौधरी सरवर साहब के साथ और भी जो लोग थे वो खटका के दरवाजे पूछ रहे थे अंदर ही हो ना, कहीं गए तो नहीं। कल क्या हुआ, कहाँ से फोन आए गए, कहाँ से दबाव आया, अचानक किस तरह से एजेंसीज एक्टिवेट हो गई। आने वाले चंद दिनों में हर चीज अवाम के सामने खुल के आ जाए। यूसुफ रजा गिलानी साहब एक सीट क्या जीते, इनके दिमागी तवाज़ुन हिल के रह गए। इनका जाना ठहर गया, सुबह गए या शाम गए, जाना तो ठहर गया इंशाअल्लाह। गुंडागर्दी जो मुक़ाबिलो इख़्लाक़ियात सां नाहे कयो वेंदो। यादि रखो, नवाज़ लीग अॼोको ॾींहुं न विसारींदी। असांखे अबू बचायो मुहिम जी ज़रूरत नाहे, पर अॼु अवाम औलाद बचायो मुहिम ॾिसी वरिती। नवाज़ लीग जी नायब सदर मरियम नवाज़ चयो आहे त 16 मेंबर्स खां गन पॉइंट ते वरितल एतमाद जे वोट जी का बि हैसियत नाहे। इमरान ख़ान खे कुझु ॾींहंनि जी मोहलत मिली आहे त वज़ीर आज़म हाउस में पंहिंजो सामान ॿधी वठे। अॼु या सुभाणे खेसि ज़रूरु वञिणो पवंदो। इमरान ख़ान खे एतमाद जो वोट वठाए ॾियण में मदद कंदड़नि खे खुलियल नमूने साम्हूं अचिणो पवंदो। 16 मेंबर्स खां गन पॉइंट ते वोट वठण लाइ डस्का जीअं इस्लामाबाद में बि धुंध छांइजी वई। पार्लियामेंट लॉजिस खे बंकर में तब्दील कयो वियो। सेनेट जी हिकु सीट कठपुतली निज़ाम खे वाइखो करे छॾियो। साबित थी वियो त वज़ीर आज़म अक्सरियत विञाए चुको। हाणे PDM फ़ैसिलो कंदी त वज़ीर आज़म ऐं स्पीकर केसि ताईं कुर्सी ते रहंदा। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी वज़ीर आज़म ते तनक़ीद कंदे चयो आहे त वज़ीर आज़म जे एतमाद वारे वोट जी का हैसियत नाहे। इमरान ख़ान खे यूसुफ रज़ा गिलानी खां सिखणु घुरिजे। इमरान ख़ान जी एॾी हैसियत ई नाहे जो पार्लियामेंट में यूसुफ रज़ा गिलानी जो नालो खणे। असां तव्हां जीअं चोर दरवाज़े ज़रिए इक़्तिदार जी कुर्सी ते न आया आहियूं ऐं न ईंदासीं। बदअखलाकियों से, बदकिरदारियों से मुल्क नहीं चला करते। शराफत का हाथ दामन से न जाने दीजिए। ईंट का जवाब पत्थर से देना जानते हैं। हम न आज की पार्लियामेंट की इजलास को तस्लीम करते हैं, न उसके अंदर एतमाद के वोट को तस्लीम करते हैं। हमें पता है कि सारी रात मेंबरान असम्बली की निगरानी किन किन एजेंसियों ने की है। एक एक मेंबर को उठा कर असम्बली में ले जाना और उसके हाजिरी लेना, ये किन लोगों ने किया है वो भी हम जानते हैं। PDM आज के इजलास को तस्लीम करती है, न इसको आईन ही समझती है। किसी का ये कहना कि हमें न घसीटा जाए, वो न लाए मैदान में अपने आप को घसीटने के लिए। हम कभी नहीं चाहेंगे। जेके चवनि था असांखे सियासी मैदान में न गिहलियो, उहे पाण गिलजण लाइ न अचनि। PDM सरबराह मौलाना फज़ल रहमान चयो आहे त क़ौमी असम्बली जे गैर आइनी इजलास ऐं एतमाद जे वोट खे रद्द कयूं था। ख़बर आहे त मेंबर्स जी सॼी राति निगरानी कहिड़ियुनि एजेंसीज़ कई, हर मेंबर खे असम्बली ताईं पहुचायो ऐं हाज़िरी लॻाई। इमरान ख़ान में हिम्मत आहे त अवाम खां एतमाद जो वोट वठे ऐं नए सिर चूंडूं कराए। मौलाना फज़ल रहमान लीगी अॻवाननि ते हमले जी मज़म्मत कंदे चयो त बदअख़लाक़ी सां मुल्क न हलंदा आहिनि। असांखे शराफ़त चढ़ण ते मजबूर न कयो वञे। सिर जो जवाब पत्थर सां ॾियणु अचे थो।
साम्हूं अचो एम्बुलेंस में न मोकिलियो त मुंहिंजो नालो शाहिद खाकान न आहे। नवाज़ लीग अॻवान शाहिद खाकान अब्बासी जो पार्लियामेंट हाउस ॿाहिरियां छिकताइण बाद PTI कारकुननि खे चैलेंज। शाहिद खाकान अब्बासी चयो त इमरान खान गुंडा आणणु बंदि करे असां शराफ़त सां सियासत कई आहे ऐं इमरान खान खां डिॼण वारा न आहियूं। नवाज़ लीग जी मरकज़ी अॻवान मरियम औरंगज़ेब चयो आहे त मुल्क में गुंडो ऐं दहशतगर्द वज़ीर आज़म आहे। दुनिया ॾिठो त PTI जे गुंडनि पार्लियामेंट हाउस ॿाहिरियां कहिड़ो हंगामो कयो। सियासी शिकस्त बाद इमरान खान जूं वायूं बताल थी वियूं आहिनि। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी पारां लीगी अॻवाननि ते हमले जी मज़म्मत। नून लीग अॻवान अहसन इक़बाल सां फ़ोन ते राब्ते दौरान आसिफ ज़रदारी चयो त सियासी अॻवाननि ते हमिलो अदम बर्दाश्त जो सबूत आहे। इमरान खान सियासत में गार ऐं अदम बर्दाश्त जो अंसर पैदा कयो। मरियम औरंगज़ेब सां बद अख़लाक़ी मज़म्मत जो को अमल आहे। सेनेट चूंडुनि दौरान यूसुफ रज़ा गीलानी जे पुट अली हैदर गीलानी जे लीक थियल वीडियो में मुबैना शामिल PTI जा 2 MNA साम्हूं अची विया। PTI MNA जमील अहमद ऐं MNA फ़हीम एतराफ़ कयो आहे त असां अली हैदर गीलानी सां मुलाक़ात कई। वीडियो कंहिं जे चवण ते न भरी हुई। इलेक्शन कमीशन अली हैदर गीलानी जे वोट ज़ाया करण जो तरीक़ो ॿुधाइण बाबति वीडियो ते नोटिस वठंदे खेसि तलब कयो हो। तहरीक इंसाफ़ यूसुफ रज़ा गीलानी खे नाअहल करार ॾियण लाइ इलेक्शन कमीशन सां राब्तो करे वरितो। वीडियो स्कैंडल जी जांच मुकम्मल थियण ताईं यूसुफ रज़ा गीलानी जी कामयाबी जो नोटिफिकेशन रोकण जी इस्तदा। नैब स्टेट बैंक खां 1985 खां हेल ताईं सिंध पुलिस जे ऑफिसर्स जे बैंक अकाउंट्स जा तफ़सील घुरी वरिता। नैब कराची स्टेट बैंक पाकिस्तान के ख़त लिखी चयो आहे त 150 SHO ऐं ॿियनि पुलिस ऑफिसर्स जे बैंक अकाउंट्स जा तफ़सील ॾिना वञनि। ज़रियनि मूजिबि नैब ख़त में चयो आहे त समूरनि बैंक्स में ॼाणायल ऑफिसर्स जा सुञाणप कार्ड मोकिले समूरो रिकॉर्ड हासिल कयो वञे। अकाउंट्स कॾहिं खुलिया, लॉकर, डिपॉज़िट जा तफ़सील बि ॾिना वञनि। फैसल वाडा जो इलेक्शन कमीशन में जमा करायल हल्फी बयान बादियल नज़र में कूड़ो आहे। इस्लामाबाद हाई कोर्ट वफ़ाक़ी वज़ीर फैसल वाडा जे नाअहली केस ते लिखत में फ़ैसिलो जारी करे छॾियो। जस्टिस आमिर फारूक 13 सफ़नि ते वधियल फ़ैसिलो जारी कयो। अदालती फ़ैसिले में चयो आहे त फैसल वाडा 11 जून ते इलेक्शन कमीशन आरो मिटी शहरियत न रखण जो हल्फ़नामो जमा करायो, जॾहिं त खेसि अमेरिकी शहरियत छॾण जो सर्टिफिकेट 25 जून ते जारी थियो। इलेक्शन कमीशन मामले जी जांच करे मुनासिब हुकुम जारी करे सघे थी। उत्तर वज़ीरिस्तान में सिक्योरिटी फोर्सिस जे ऑपरेशन दौरान 8 दहशतगर्द मारिजी विया। ISBR मूजिबि बोया ऐं दुसाली वारनि इलाइक़नि में दहशतगर्दनि जी मौजूदगी जे इतिला ते ऑपरेशन कयो वियो। मारिजी वियल 8 दहशतगर्दनि में TTP सां वास्तो रखंदड़ 3 ग्रुप्स जा 3 कमांडर्स भी शामिल आहिनि। अब्दुल अनीर उर्फ आदिल, जुनैद उर्फ जामिद ऐं ख़ालिद शादीन उर्फ रेहान दहशतगर्दनि जा कमांडर हुआ। हैदराबाद पुलिस हथां जाली मुक़ाबले में माज़ूर बणिजी वियल नौजवान दीपक राज जे इलाज लाइ मेडिकल बोर्ड जोड़ण जो हुकुम। सिंध हाई कोर्ट सिहत खाते खे हुकुम ॾिनो आहे त मेडिकल बोर्ड जोड़ियो वञे, जेको तय करे त दीपक जो इलाज पाकिस्तान में थी सघे थो या न। दीपक अदालत में चयो त संदसि 6 वॾा ऑपरेशन थी चुका आहिनि, पर सभु नाकाम थी विया। परॾेह मां इलाज जो मशवरो मिलियो आहे। अदालत 25 मार्च ते अदालती मुआविन खे बि पेश थियण जो हुकुम ॾेई छॾियो। पनो आकिल लॻ गुमशुदगी बाद मुअल हालत में मदरसे जी छित तां हथायल नींगर सां बदफ़ैली जी तस्दीक। नींगर जे वारसनि बि बदफ़ैली बाद क़त्ल करण जो इल्ज़ाम लॻायो हो। नींगर जे वालिद चयो त संदसि पुटु आफ़ाक़ खे ज़्यादती दौरान मुज़ाहिमत ते क़त्ल कयो वियो आहे। गुमशुदगी जो इत्तला ॾियण बावजूदि पुलिस ॻोल्हा में मदद न कई। जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई करे इंसाफ़ कयो वञे। खैरपुर में मासूम न्याणी वहशत जो निशानो बणाईंदड़ मुख्य जवाबदार गिरफ़्तार। पुलिस इल्ज़ाम हेठि आयल जवाबदार ग़ुलाम कादिर खे गिरफ़्तार करे वरितो। शुरूआती मेडिकल रिपोर्ट में 7 सालनि जी नींगरी सां ज़्यादती जी तस्दीक बि थी हुई। पुलिस दावा कई आहे त मुतासिर नींगरी जवाबदार खे सुञाणे वरितो, जंहिं बाद जवाबदार विडोह जो एतराफ़ कयो आहे। दाहिली जे ॻोठ खेंसर में ख़ौफ़नाक बाहि बजीर बिरादरी जा 230 खां वधीक घर सड़ी रख थी विया। हिकु घर खे लॻल
बाहि ॾिसंदे ई ॾिसंदे सॼे ॻोठ खे वकड़ में आणे छॾियो। फायर ब्रिगेड जूं गाॾियूं देर सां पहुचण करे ॻोठ रख में तब्दील थी वियो। बाहि विसाइण वारे अमल में रेंजर्स जे जवाननि बि हिसो वरितो। मुतासिर कुटुंब खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार वेठल। संदन चवणु आहे त घरनि में पयल समूरो सामान सड़ी वियो आहे। नोटिस वठी वाहुर कई वञे। मुबारकपुर वेझो ॻोठ फलाणी बंगलाणी में बंगलाणी पिताफ़ी खूनी तकरार जो जिरगो। हिकु औरत समेत 4 ॼणनि जा खून साबित थियण ते शौकत बंगलाणी धुर मथां 74 लख रुपया ॾंड विधो वियो। जिरगो सरदार मीर जहांगीर ख़ान बंगलाणी जे सरपंच में थियो। हुमायूं शरीफ़ लॻ भाॻियुनि हथां चोर अल वसायो मारफाणी जे मारिजी वञण वारे मामले जो जिरगो। करम ख़ान पहोड़ ते 15 लख रुपया ॾंड विधो वियो। माण्हू महणा था ॾियनि कीअं जीअं पीरगोठ में धीअ जे घरां निकिरण ते संदसि पीरसन पीउ आपघात करे छॾियो। कलरी मोहल्ला वासी जमील कासकेली फाहो खाई अंत आंदो। इलाइक़े वासियुनि मूजिबि कुझु ॾींहं अॻु जमील कासकेली जी न्याणी घरां निकिरी वई हुई। हुन माण्हुनि जे ताननि खां तंग अची आपघात कयो। पसंद जी शादी कंदड़ डॉक्टर सुहा बलोच ऐं अरसलान अंसारी नवाबशाह जी अदालत में पेश। जोड़े जी पेशी वक़्तु सिक्योरिटी जा गैर मामूली इंतज़ाम। डॉक्टर सुहा बलोच अदालत में पंहिंजे मुड़ुसु अरसलान अंसारी जी हिमायत में बयानु ॾेई छॾियो। पुलिस नारी खे अणॼातल हंधि मुंतक़िल करे छॾियो। वारसनि जो एहतजाज। ऐं सिंध में वाहन ऐं शाखुनि जे कपिड़नि ते ऑपरेशन जारी। टंगवाणी में ऑपरेशन दौरान गुजर मार्केट जा केतिराई दुकान राहे पट कया विया। टंड ग़ुलाम हैदर में बि केतिराई घर ऐं दुकान राहे पट कया विया। नसीराबाद में बेघर थियल मुतासिरनि जी बुख हड़ताल। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ सां गॾु आऊं आहियां ताहिरा वज़ीर। हेडलाइंस सां ॾिठियूं तफ़सीली ख़बरूं शॉर्ट ब्रेक खां पोइ।